जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संध्या तिवारी। केंद्रीय गृह मंत्री अउ भाजपा के बड़का नेता अमित शाह आज जांजगीर म विजय संकल्प शंखनाद रैली ला संबोधित करत कहिन हे कि ये बखत के लोकसभा के चुनाव देश के भविष्य तय करइया चुनाव आय। जांजगीर के रैली म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह विश्वास जतइन हे कि अवइया लोकसभा चुनाव म प्रदेश के जम्मो 11 सीट म भाजपा ला मतदाता मन के समर्थन मिलही अउ जीत हासिल करही। अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान भाजपा के बड़का नेता अमित शाह ह कोंडागांव म पार्टी के लोकसभा चुनाव प्रबंधन समिति के बइठका लीन। बइठका म ओमन संगठन के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन ले अवइया लोकसभा चुनाव पर चर्चा करिन। राज्य सरकार ह सरगुजा जिला के मणिपुर थाना क्षेत्र म 2 बछर पहिली होए एक किशोरी के हत्या के मामला म पुलिस महानिरीक्षक मन डहार ले जांच कराए जाए के घोषणा करे हे। आज सदन म कबीरधाम जिला ले जुड़े साधराम हत्याकांड के संबंध म गृह मंत्री विजय शर्मा ह कहिन हे कि ये घटना के आरोपी मन के कश्मीर ले जुड़े होए के संकेत मिले हे। एला देखत जरूरत पड़े म उपयुक्त एजेंसी ले जांच कराए जाही। प्रदेश म 33,000 शिक्षक मन के भर्ती के तैयारी तेज हो गे हे। स्कूल शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल ह राज्य शैक्षिक अनुसंधान अउ प्रशिक्षण परिषद, एससीईआरटी, ला जल्दीच टीईटी परीक्षा कराए के निर्देश दीन हे। ये परीक्षा म एससीईआरटी के निर्देश म व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले कराए जाही। जैव ईंधन अउ जैव ऊर्जा के क्षेत्र म सुग्घर काम बर छत्तीसगढ़ ला राष्ट्रीय पुरस्कार ले सम्मानित करे गे हे। रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म काली ले किसान मेला अउ कृषि प्रदर्शनी के आयोजन करे जाही। कृषि मंत्री रामविचार नेताम ह ये मेला के उद्घाटन करही अउ रायपुर के शासकीय आयुर्वेद महाविद्यालय के अस्पताल म करीबन 1500 लइका मन ला स्वर्ण प्राशन कराए गिस। ये मउका म शिशु रोग विशेषज्ञ डॉक्टर लवकेश चंद्रवंशी ह लइका मन के स्वास्थ्य परीक्षण घलो करिन। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।